यस्त्विन्द्रियाणि मनसा यस्त्विन्द्रि Yes. यस्त्विन्द्रि यस्त्विन्द्रि Yestvindri. यस्त्विन्द्रियाणि Yestvindriyani. 3 times. Yestvindriyani. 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 मनसा Manasa. यस्त्विन्द्रियाणि मनसा 3 times. Yasmindri. यस्त्विन्द्रि यस्त्विन्द्रि Yestvindri. यस्त्विन्द्रियाणि मनसा Yestvindriyani. Manasa. यस्त्विन्द्रियाणि मनसा 3 times. Yestvindriyani. Manasa. Yestvindri. यस्त्विन्द्रि यस्त्विन्द्रियाणि Yestvindriyani. यस्त्विन्द्रियाणि Yestvindriyani. मनसा Manasa. यस्त्विन्द्रियाणि Yestvindriyani. Manasa. Yestvindriyani. Manasa. No, यस्त्विन्द्रिया Yestvindri. तानि वा यस्त्विन्द्रियाणि मनसा Yestvindriyani. Manasa. Very good. One more 2 times. Yestvindriyani. Manasa. Yestvindriyani. Manasa. नियम्यारभतेऽर्जुन नियम्य Niyamya. नियम्य Niyamya. नियम्यारभ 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 Niya. नियम्या Niyamya. रभ रभ रभतेऽर्जुन see रभतेऽर्जुन अर्जुन it is combined. Okay, नियम्यारभतेऽर्जुन नियम्या Niyamya. नियम्या Niyamya. नियम्या Niyamya. रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. 3 times. रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभ रभ तेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन Rabhaterjuna. Rabhaterjuna. Very good. Okay, now we will commit. नियम्या रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन Rabhaterjuna. Very good. नियम्या रभतेऽर्जुन Niyamya. रभतेऽर्जुन Niyamya. Rabhaterjuna. नियम्या रभतेऽर्जुन Niyamya. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. रभ भा should be there तेऽर्जुन Rabhaterjuna. तेऽर्जुन correct. नियम्या रभतेऽर्जुन Niyamya. तेऽर्जुन Rabhaterjuna. नियम्या रभतेऽर्जुन 3 times. नियम्या रभतेऽर्जुन tell along with me. नियम्या रभतेऽर्जुन नियम्या रभतेऽर्जुन Niyamya. Rabhaterjuna. रभतेऽर्जुन Rabhaterjuna. That's also please practice in this mute one only. रभतेऽर्जुन नियम्या रभतेऽर्जुन Rabhaterjuna. तेऽर्जुन तेऽर्जुन Terjuna.
नियम्यारभते अर्जुन नियम्य रभते रभते अर्जुन अर्जुन रभते अर्जुन नियम्यारभते अर्जुन नियम्य रभते अर्जुन रभते अर्जुन रभते अर्जुन नियम्यारभते अर्जुन नियम्य रभते अर्जुन नियम्यारभते अर्जुन नियम्य रभते अर्जुन रभते अर्जुन रभते अर्जुन Rabha should be there. Stay is very. One more last time we'll say. Niyamya Arjuna. नियम्य रभते अर्जुन Arjuna. रभते Oh, no, you should not laugh like that, okay? So we will say this once again. Yasvindriyani manasa. यस्त्विन्द्रिया Yasvindriyani manasa. यस्त्विन्द्रियाणि मनसा Very good. Okay. Niyamyarabhate Arjuna. नियम्य रभते अर्जुन Very good. Yastvindriyani manasa. यस्त्विन्द्रियाणि Manasa. मनसा Niyamyarabhate Arjuna. नियम्य रभते अर्जुन Very good. Karmendriyaihi. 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 कर्मेन्द्रियैः Not completely, okay? Karmendriyaihi. Karma yogam. Karmendriyaihi. Karma. Wait. Karmendriyaihi. Karma. कर्मेन्द्रियैः Karma. कर्म Karmendriyaihi. Karma. Karmendriyaihi. Karma. कर्मेन्द्रियैः कर्म Karma. Karmendriyaihi. Listen. Karmendriyaihi. Karma yogam. Karmendriyaihi. Karma yogam. कर्मेन्द्रियैः Karma yogam. कर्मयोगम् Karmendriyaihi. Karma yogam. कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् Karma yogam. See, कर्मयोगम् Karmendriyai. Only half should be there, okay? Karmendriyai. Karma yogam. Karmendriyai. Karma yogam. Tell along with me. Karmendriyai. Karma yogam. कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् Yogam. Very good. Karmendriyai. Karma yogam. कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् Asakta. Asakta. असक्तः Asakta. Savishishyate. असक्तः Savishishyate. सविशिष्यते Very good. Asakta savishishyate. असक्तः Asakta असक्तः sa असक्तः असक्तः asakta sa सविशिष्यते asakta sa असक्तः स asakta sa असक्तः स asakta sa. Very good. असक्तः स Asakta sa असक्तः स vishishyate. विशिष्यते विशिष्यते Vishishyate. विशिष्यते Shishyate. शिष्यते Vishishyate. विशिष्यते विशिष्यते Very good. Asakta sa vishishyate. Asakta sa असक्तः स vishishyate. विशिष्यते
विशिष्यते असक्तः स विशिष्यते असक्तः असक्तः स विशिष्यते असक्तः स असक्तः असक्तः स स विशिष्यते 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 ओके असक्तः स विशिष्यते असक्तः स असक्तः स विशिष्यते वेरी गुड कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् 22 minutes. कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः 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 कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः we should not say कर्मेन्द्रियैः that ha should be there okay कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते असक्तः असक्तः स विशिष्यते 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 Very good. We'll say the entire shlokam, okay? And then you can practice later. Okay? Yastvindriyani manasa यस्त्वेन्द्रियाणि मनसा niyamyarabhaterjuna नियम्य रभतेऽर्जुन रभतेऽर्जुन niyamyarabhaterjuna नियम्य रभतेऽर्जुन rabhaterjuna. रभतेऽर्जुन Very good. Okay? कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते असक्तः स विशिष्यते विशिष्यते okay we'll practice again who is that Avni next Avni Yes, ma'am. Continue Vedant you listen to her okay mute off and practice yastvindriyani manasa यस्त्विन्द्रियाणि मनसा niyamyarabhaterjuna नियम्य रभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः completely we should not say he or her half ha should be there okay because it is in the middle of the two words कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् this is perfect कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते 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 very good we will say the entire shlokam okay Okay. yes yastvindriyani manasa यस्त्विन्द्रियाणि मनसा yastvindriyani manasa यस्त्विन्द्रियाणि मनसा niyamyarabhaterjuna नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते असक्तः स विशिष्यते again we'll say
यस्त्विन्द्रियाणि मनसा यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन नियम्यारभते अर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. असक्तः स विशिष्यते. More time we will say यस्त्विन्द्रियाणि मनसा यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन नियम्यारभते अर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. असक्तः स विशिष्यते. असक्तः स विशिष्यते. Now you tell from right beginning and we will end. Okay. Now I'll stop the recording.